चलो मस्त सरसों से घूमिए लेनी कि देखो तो ये कौन के का बोले बरसने अपना में ये जाने कहाँ के हम लोग आवे के तो आ गए बाकी कोई देखे ना तो कौन ना कि फलाना के पतो ही है बाकी की हमके चिन्ह तक चीहे कोई के नहीं फलाना के पतो ही है हम तो जानत रही कि नहीं नदी सरसों बोल भाई बगीचा के जरिए बाकी केहू के होखो शायद हमारे होके चाहे कोई के होखो देखो तनी बड़ा मुरई बढ़िया बढ़िया बोठल बा यू कबारी का वाह वाह इतना मस्त बा अगर न हम घरे रहत नहीं रोज बाकी हमारे मर्द न रहती न घरे तो हमके हर एक कोनो चीज के कमी ना होई तो आज दूसरा में आके कबार के खाए के या तो करत नहीं अगर चलो इकरा के ले जाके आ घरे ये करके न सुनले बानी कि धनिया के संगे मरच के चटनी पीस के आदमी खाला चलो चुरा तो लेबे कोई नहीं अब इकरा के आराम से देखिए अरे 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 ये कहो भौजी काजी दे हाथ ना तार हाथा खटा देवर बानी तो तू मुरैये बात करतलू का मुरैया से ऊ है मुरैया के देख कैसे बाप रे बाप करतलू मुरैया चुराते पकड़ा गो निकायो का काजी देवर जी हां भौजी बोली तारा के देखे खातिर हम जाई नहीं न अच्छा माने हमके देखे खातिर नहीं का करी आई रही सब सगरो सरसों घूमले हनी अपन तो मुरैया में लुका होतलू और सही देवर जी ले बानी भैया चल मन ठंडा में तो मन नहीं खे मनत का ई का कहता नहीं देवर जी जानतनी ए मन करत रह ना मुरैया के न खाए के ई बताई तो की कर हो अरे हाथा कटा देवर तारे जे मन त मुरैया से काम चलेबू ई का कहता नहीं देवर जी मन रोज जनैबो न करेला ले बानी चटनी पीसे खातिर चटनी पीसे खातिर तब का चटनी तो धनियो के मरीचा के पिसा जाई तो नहीं मुरैया ले बानी हमके बुझा गइल भैया चल बारा तो मुरैया से काम निकालता न और मजाक का कइले बन देवर जी रोज जनात नहीं के मुरैया ले काम चला के नहीं ले मुरैया संग चटनी पीस के चावल संगे खाए खातिर ले बानी अरे हम काहे खातिर बानी मुरई के अच्छा तार देवर हाथ ना हाथा काटा लौकत न तो के मुरैया नजर आवता टे ई काहे नहीं कह के भौजी तो के देख के लाज छुअता तन की हमरो के दर ना तई काहे खातिर कहता नहीं कि मुरैया से काम चलावे के मुरैया पे मल्लार नहीं के छुअत हो भौजी अरे हमारा पर अच्छा हां भौजी हमर बात समझ ले भौजी हम ना बहुत लोग के जानी ना कि का मन में देवर लोग के चलता ये से कि हमरा पीछे पीछे जब तक कि ना रहुआ कि जना तक कि जात रे भौजी तब पीछे से आके टपक जाई ना तो उहे तो हम कोनी भौजी हम दे जानी ना भौजी हमरे इंतजार करे हां राउ ना हम जे बाकी का करी जानत नहीं देवर जी हमरो मन ना लागत रे इही बना के रवा के ना देखी ना नो तब तक लेना हमार दिने ना गुजरेला राते ना कटेला जनाला न कि नींद में सुतल रहुए नजर आई ना उहे तो रगो हमके हो गइल बाटे रतिया में साला तारिया दबे त मन कर लगे साला कुछ दिन छतवे पसी ई देवर जी बात कही हां इसे नो कि रो बात को देनी है ना रो इतनी हमर रुआ मई खड़ा हो मन कर भौजी हमरो के कि चली ना हो सरसों के न पेड़ मई हिला देबे का कि चलो भौजी अतना हिलाई न कि सरसों के दम पेड़ दम मुरझा जाई चली तो तनी देवर चल अरे भौजी तो बाबा बता तुम नहीं के हो तो हम से तेरा मिलाई हम सोचत रहे ना कि चलो ई बार देव हम अरे तहर के पटा के देवर जी हमरा का पता अरे आवो भौजी कतना ले चल भौजी देखो आज बहुत कम करन